कौवा महल हवय, एखर थोड़ा राज के बात हमर संगवारी मन ला बताहा आप मन ह, कोशिश करा। हाँ, हाँ, बिल्कुल, बिल्कुल। यहाँ का हे, भोरम राजा के शादी होत रहिस हे, अउ शादी के नाम से ही मंडप, है ना, हाँ। ओला मड़वा बोल दे गे। हाँ। पिछला समय में हमन ओला मड़वा बोलत रहेन, हाँ। अब आजकल हिंदी मंडप हो गे हे। जय जोहार अउ राम राम संगवारी हो, फिर से स्वागत हे मोर एक नया ब्लॉग म। संगवारी हो, आप मन कइसे हो? मोर ख्याल से आप जम्मो झन एक नंबर होहू, स्वस्थ होहू, मस्त होहू संगवारी हो। त संगवारी हो, मैं आप मन ला आज भोरम देव मंदिर के दर्शन करात हव संगवारी हो। बने रहिहा मोर KWD CG interview म। तो फिर ले चलथन आप मन ला। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आप मन देख सकथव भोरम देव मंदिर, जिला कबीरधाम। ये देख सकथव संगवारी हो, यही आवय भोरम देव मंदिर। भैया दर्शन करे ल जात हे, मैं बाहरे शूट करत हव। ये देख सकथव, बहुत ही अच्छा नज़ारा हे संगवारी हो। ये कवर्धा जिला के बहुत प्राचीन मंदिर हे संगवारी हो, आप मन देख सकथव भोरम देव मंदिर। बहुत पुराना मंदिर हे संगवारी हो, आप मन भी आ सकथव एक बार जरूर। अउ आओ, देख सकथव इतना बहुत बड़े यहाँ ग्राउंड हे संगवारी हो। यहाँ कार्यालय सब कुछ हे अउ यहाँ मेला भी लगथे माघ म। देख सकथव एदे मंदिर ला संगवारी हो, बहुत पुराना प्राचीन काल के मंदिर हे हमर कवर्धा जिला के। जय श्री राम। ए हवय संगवारी हो बालाजी सरकार। जय श्री राम। जय श्री सीताराम। जय श्री राम। देख सकथव संगवारी हो, भैया जी ह बैठे हे अउ गुरु जी भी बैठे हे संगवारी हो, देख सकथव। ये बजरंग बली के मंदिर हे संगवारी हो। महाराज जी ला दान दक्षिणा करत हे बड़े भैया ह। अब कितना देथे देखथन हमन ह। महाराज जी। त आज दिन पूजा करते हैं मोर। ठीक है, तो हो जाही ना। त भैया जी ह दान दक्षिणा कर दे संगवारी हो। एकाध मंगल शनि के आ जा। बढ़िया पूजा करा। आप मन देख सकथव संगवारी हो, ए ह भोरम देव के खजुराहो मंदिर ए, जहां भोले बाबा विराजमान हे। संगवारी हो, हमन ह पहुंच चुके हवन काल भैरव मंदिर। ये देख सकथव आप मन, ये हवय महाराज जी। ये हवय चामुंडा देवी मंदिर, देख सकथव आप मन ह। जय माता दी। संगवारी हो, ये बहुत बड़ पुराना मंदिर हे भोले बाबा के। ये हवय नंदी बइला, देख सकथव आप मन। ये देख सकथव आप मन ह। संगवारी हो, बहुत ही एकदम लोक कलाकृति से बने हवय, देख सकथव डिजाइन मन पूरा पत्थर हे मन संगवारी हो, आप मन देख सकथव। ये देख सकथव पूरा कलाकृति करे हे। श्री राधे, श्री राधे। जय हर हर महादेव। हे भोले शंकर शंभो कैलाशपति। जय महाकाल। जय महाकालेश्वर। संगवारी हो, यही में दे पूरा जिहाज डोंगा उंगा चलथे संगवारी हो। बहुत बड़े हे तालाब ह, ये देख सकथव संगवारी हो, बहुत ही अच्छा नज़ारा हे। आप मन भी आहा एक आध बार, फिर थोड़ा बहुत अउ कुछ देखाथंव आप मन ला। संगवारी हो, हमन जावत हन शनि मंदिर, भोरम देव जस्ट बगल में हे संगवारी हो, भोरम देव मंदिर के। आप मन ला देखात हंव रोड ला कितना खराब हे तेन ला, फिर बने रहा मोर ब्लॉग में संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बहुत ज़्यादा दूर जाए पड़ही हमला, आप मन बर हम जाबो चे, बहुत दूर जाबो। संगवारी हो, बहुत अच्छा नज़ारा हे यार, यहाँ आके मोर दिल खुश हो गए। आप मन देख सकथव, ये साइड नदी हे बढ़िया, पेड़ पौधा प्रकृति के देन हे संगवारी हो, देख सकथव आप मन ह। जैसा कि आप मन देख सकथव संगवारी हो, हमन पहुँच चुके हवन शनिदेव मंदिर, जेन बहुत प्राचीन काल के मंदिर एहू ह संगवारी हो, आप मन ला दिखाथंव। ये देख सकथव संगवारी हो, ये शनिदेव के मंदिर हे, भोरम देव के। ओम शं शनैश्चराय नमः, ओम शं शनैश्चराय नमः। ये देख सकथव संगवारी हो, यह शनिदेव के मंदिर है। जय शनिदेव की जय। ओम शं शनैश्चराय नमः। जय शनिदेव। ये देख सकथव संगवारी हो, बहुत ही प्राचीन मंदिर एहू ह। बहुत ही अच्छा लोकेशन भी है संगवारी हो, आप मन भी जरूर आओ एक बार। ये मंदिर ला लगभग ज़्यादा झन तो नहीं जानत संगवारी हो, लेकिन मोर बड़े भैया जानत रहिस त मोला यहाँ लेके आइस हवय। ये देख सकथव आप मन। ओम शं शनैश्चराय नमः। ओम शुक्रदेवाय नमः। ओम शनैश्चराय नमः। यहाँ पर भी नदी के बहुत अच्छा लोकेशन है संगवारी हो, आप मन देख सकथव। बहुत ही बढ़िया पानी वानी, पत्थर वत्थर वगैरह वगैरह है, आप मन देख सकथव संगवारी हो। ये देख सकथव संगवारी हो, बहुत ही अच्छा लोकेशन है यहाँ पर भी। बहुत ही अच्छा जगह आप मन ला सीन देखे ल मिल जाही यहाँ। आप मन जरूर आओ एक बार संगवारी हो। थोड़ा बहुत अउ कुछ देखात हव, फिर बने रहा मोर ब्लॉग में। संगवारी हो, हमन पहुँच चुके हवन छेरकी महल, आप मन देख सकथव। एहू प्राचीन काल के छेरकी महल देख सकथव आप मन संगवारी हो। यही मंदिर म, छेरकी महल म बकरा के बलि दे जात रहिस संगवारी हो। आप मन देख सकथव, ये कुछ ये प्रकार के नजारा है संगवारी हो। हर हर महादेव। जय भोलेनाथ। देख सकथव संगवारी हो, कितना प्राचीन काल के मंदिर है हमन ह। आप मन भी आहा घूमे ला, बहुत ही अच्छा नजारा है यहाँ के भोरमदेव मंदिर के। फिर आगे मड़वा महल जावत हन, त आप मन बने रहो संगवारी हो। ये देख सकथव आप मन ह, हमन पहुँच चुके हन मड़वा महल। पूरा अंदर के लोकेशन आप मन ला दिखात हव, फिर बने रहो मोर ब्लॉग में संगवारी हो। तो फाइनली संगवारी हो, हमन पहुँच चुके हन मड़वा महल, आप मन देख सकथव। अउ पहली के जेन आदमी मन हे तेन बताथे संगवारी हो कि यहाँ पर भाई अउ बहिनी एक साथ नहीं आ सके करके, यहाँ भी कुछ राज हे संगवारी हो। बने रहिहो मोर ब्लॉग में, अउ कुछ कुछ हे मंदिर के बारे में आप मन ला बतात हव, दिखात हव। देख सकथव कुछ ये प्रकार के नजारा हे संगवारी हो। संगवारी हो, देख सकथव ये महल के दृश्य ला आप मन ह। ये है प्राचीन काल के पूरे दृश्य संगवारी हो, आप मन देख सकथव। यही बोलथे मड़वा महल संगवारी हो, भोरमदेव मंदिर के जस्ट बगल में है। यही मंदिर में भाई बहिनी एक साथ नहीं आ सके संगवारी हो। और ऐसने ही नवा नवा अपडेट के लिए, अपडेट आप मन ल देत रहिहूँ मोर चैनल के माध्यम से। मोर चैनल ला सब्सक्राइब कर लिहा संगवारी हो, KWD CG interview ला। आओ भैया से गोठ बात करबो थोड़ा। मड़वा महल के अंदर म हमर भोले बाबा बिराजे हे संगवारी हो, आप मन देख सकथव। हाँ भैया मन ला जय श्री राम। जय श्री राम मित्र, जय श्री राम। त भैया आप मन यहीं से हव? हाँ, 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 मैं ना ब्लॉक बोड़ला, ग्राम खरबना खुर्द, मेरा नाम खुरश्याम तिलकवार है। त भैया ये जेन मंदिर हवय मड़वा महल अपन, ये बहुत पुराना मंदिर है, प्राचीन है, त एखर बारे में कुछ कुछ हमर दर्शक मन ला आप मन बता दो भैया। अच्छा, ठीक, बहुत अच्छा। ये हा हमर छत्तीसगढ़ के खजुराहो के नाम से प्रसिद्ध है, है ना? यह कवर्धा वनांचल, ब्लॉक बोड़ला, अउ ग्राम छपरी के नजदीक म भोरमदेव स्थित हे। अउ ए ह हमर छत्तीसगढ़ के खजुराहो के नाम से यहाँ 3 दिन के मेला लगथे। हाँ। यहाँ बहुत अच्छा कार्यक्रम भी रहिथे। शासकीय, मुंबई से भी बहुत अच्छा अच्छा सुपरस्टार मन यहाँ आके अपन प्रस्तुति भी देथे, है ना? अउ ओकर बाद म यहाँ आए से कहा जाए तो भोरमदेव म यहाँ आए से एक अलौकिक आनंद के अनुभूति होथे। सही बात। है ना? हाँ। अउ हमन ह जितना भी थके मांदे रहिबो, अउ ये मंदिर के अंदर म आए के बाद ऐसे लगथे कि पूरा दुनिया के चिंता अउ थकावट दूर हो गए। अउ यहाँ भोलेनाथ के कृपा इतना अच्छा है, हमर भोरम राजा के कृपा इतना अच्छा है हाँ। कि आदमी ह अगर कहीं श्रद्धा से अउ मन से जेन आके ओला मंगही, बिल्कुल ओला भगवान ओकर कल्याण के लिए हर कुछ प्राप्त करा देथे, दे देथे, है ना? अउ यहाँ पुत्र कामना के लिए भोरमदेव के मंदिर विश्वविख्यात है, है ना? अउ यहाँ मड़वा महल, जहाँ भोरम राजा के शादी हो रहिसे, है ना? हाँ। तो यहाँ 16 मंडप के आकार में ये मंदिर जो है, हमन देखत हन, ये भोरमदेव राजा के शादी के मंडप के सेटिंग है, है ना? अउ यहाँ कौन भी? त भैया, आप मन ह ये जेन मड़वा महल हवय, एखर थोड़ा राज के बात हमर संगवारी मन ला बताहा, आप मन ह कोशिश करा। हाँ, हाँ, बिल्कुल, बिल्कुल। यहाँ का है, भोरम राजा के शादी होत रहिसे, अउ शादी के नाम से ही मंडप, है ना, हाँ। ओला मड़वा बोल दे गे। हाँ। पिछला समय में हमन ओला मड़वा बोलत रहेन, हाँ। अब आजकल हिंदी मंडप हो गए हो। तो ये ह मड़वा महल है। हाँ। एक प्रकार के यहाँ अउ पुराना समय में बहुत सारा चीज यहाँ रहिसे, राजा महाराजा मन के। अउ ओखर बाद म अभी आगे आप मन कुछ दूर अउ जाहो, हाँ। तो राजा मन के, जेन भोरम राजा मन के महल हे, हाँ। तालाब हे उंखर, है ना? अउ यहाँ गर्भगृह हे, जहाँ भगवान शंकर के उमन ह पूजा पाठ करत रहिन हे। ठीक, ठीक। त बहुत ही अच्छा लगिस हे बड़े भैया, जेन आप मन ह थोड़ा हमर संगवारी मन ला ये मंदिर के मड़वा महल के बारे में बताए हवा। अउ आप मन ला हमन बतात हन, यहाँ एक ऐसे ऐसे मतलब हस्त मैथुन हे, हाँ। मैथुन हे स्त्री पुरुष के, है ना? तो ओखर बारे में विशेष दृश्य दे गे हे मंदिर में। हाँ। अउ ये वीडियो के माध्यम से आप मन ला हमन दिखा देथन, हाँ। जैसे जैसे क्रिया हे, हाँ। जीवन के बहुत सारा शैली हे, सही बात। जेन वो समय काल म जेन प्रकार के मनुष्य अपन जीवन व्यतीत करत रहिसे, हाँ। वो हर शैली ल यहाँ दर्शाए गे हे। सही बात। अउ यहाँ कभी-कभी ऐसे अच्छा, मतलब मौसम पर्व या समय आही त बिल्कुल यहाँ इच्छाधारी नाग नागिन के आना जाना भी विशेष तौर से होत रहिथे। ठीक, ठीक। हाँ, आदमी यहाँ सही भाव से आही त ओखर से मुलाकात करके चले जाही, जैसे फिल्म में होथे वैसी। हाँ, हाँ। ओखर बाद मतलब फिर साक्षात। हाँ, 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 साक्षात। अउ लेकिन जैसे कर्म वैसे वो दर्शन देत रहिथे। ठीक, ठीक। हाँ, ठीक दोस्त, धन्यवाद। ठीक, धन्यवाद भैया। हाँ। त संगवारी हो, बहुत ही अच्छा बड़े भैया हमला ये मंदिर के बारे में बताइस हवय, अउ एखर महिमा के, एखर बखान के बारे में बताइस हे हमर बड़े भैया ह। त आपो मन भी आ संगवारी हो, कवर्धा से मात्र 15 किलोमीटर हे संगवारी हो भोरमदेव मंदिर ह। त आप मन भी बिल्कुल आहा। अउ जैसे कि भैया बताइस हवय कि यहाँ पर जब मेला लगथे त नांग के दर्शन होथे, मतलब जेन श्रद्धा भक्ति से जेन इंसान आथे, ओहा बिल्कुल अपन मन के मनौती पाथे संगवारी हो। आप मन भी आहा अउ मस्त दर्शन करहा। फिर नेक्स्ट इंटरव्यू में अउ ब्लॉग में आप मन के फिर से स्वागत करबो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।